संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 4 ला हल करके समझाए के प्रयास करहूँ। संगवारी हो, प्रश्न क्रमांक 4 का बोलथे, नीचे दिए गए त्रिभुज में, है ना, BC बराबर 5 सेंटीमीटर, C बराबर 40 अंश एवं B बराबर 50 अंश है, तो बताइए कि, ठीक है, एक बार और समझव, का बोलत हे, नीचे दिए गए है कोई त्रिभुज, जेकर का नाम है, त्रिभुज ABC। तो ये त्रिभुज दे हे, एकर नाम है ABC, जेन म भुजा BC हा कतका हवय, 5 सेंटीमीटर हवय, तो बना देन 5 सेंटीमीटर, ठीक है। कोण C हा 40 अंश हवय, तो कोण C हा 40 अंश है, एवं कोण B हा 50 अंश है, तो कोण B हा 50 अंश हवय, ठीक। तो बताइए कि अब प्रश्न हमर मेर पूछत हे, ठीक है। तो पहला प्रश्न ये पूछिस कि क्या AB बराबर AC, मतलब क्या ये भुजा AB अउ AC बराबर हवय, ठीक है, अउ यदि नहीं तो काबर, ठीक है। मतलब हमर मेर पूछत हे AB अउ AC बराबर हवय, ठीक है, अउ यदि नहीं है कहिबो त काबर नहीं है, उहू ल बताए ल परही, कारण तो बताए बर परही, है ना। तो वही ला बोलत हे, क्या AB व AC बराबर है, यदि नहीं तो क्यों, ठीक है। तो ए मेर आप मन लिखव एकर उत्तर म, ठीक है, उत्तर म AB बराबर AC नहीं है, ठीक है। अतके कन लिखा तभो ल पता चल गे कि ये दोनों बराबर नहीं है, ठीक है। गणित के भाषा म चाहा तो आप मन लिख सकत हव, भुजा AB और AC बराबर नहीं है, ठीक है। येला गणितीय कथन म इसने लिखे जाही, ठीक। अब आथन कारण म, तो चूंकि, ठीक है, चूंकि देख का होथे, दो कोण ह यदि बराबर हवय त ओकर सम्मुख भुजा भी बराबर रही, ठीक है। तो कोण 40 अंश के सम्मुख भुजा कोन हरे, ये हा, अउ कोण 50 अंश के सम्मुख भुजा कोन हरे, ये हा। तो यदि ये दोनों कोण बराबर रहितिस तब बोलतेन कि ये दोनों भुजा बराबर हवय, लेकिन ये दोनों कोण के माने अलग हवय तो ओकर भुजा बराबर नहीं हो सकय, ठीक है। तो ए मेर हमन लिख देथन कि चूंकि AB, है ना, भुजा AB का सम्मुख कोण, ठीक है, भुजा AB, ठीक है, का सम्मुख कोण, ठीक है, अउ एमे लिख दव बराबर, ठीक है, भुजा AC का सम्मुख कोण, ठीक है। अब एती लिखथन, एकर सम्मुख कोण कतका हे, AB के, AB भुजा के सम्मुख कोण कोन हरे, C हा, तो C हवय 40 अंश, तो एमेर लिख दव 40 अंश, ठीक है। अउ ओकर बाद भुजा AC का सम्मुख कोण, तो AC के सम्मुख कोण कोन, ये B है, मतलब ये 50 अंश, ठीक। अब देखव, का ये दोनों बराबर हवय? तो बिल्कुल बराबर नहीं है, हाँ, ठीक है। अउ ये मेर भी इहू बराबर नहीं रह सका, ठीक है। तो मैं आप मन ला केवल अतके बतात रहे हूँ कि यदि कोई दू ठो कोण बराबर है तो ओकर सम्मुख भुजा बराबर रही, लेकिन ये मेर 40 अउ 50 अंश बराबर नहीं है तो ओकर सम्मुख भुजा बराबर नहीं हो सके, ठीक है। तो ए मेर आप मन अउ लिख सकत हव कि अतः दो भुजाओं के दो कोण के बराबर होने पर, दो कोण के आपस में बराबर होने पर उनकी सम्मुख, नहीं, बराबर, आपस में बराबर, एमे लिखव नहीं होने पर, ठीक है, दो कोण के आपस में बराबर नहीं होने पर उनकी सम्मुख भुजाएं आपस में बराबर नहीं हो सकती। ठीक है, ये हमर कारण हरे, एला आप मन लिख लहा, अउ अच्छा बात रही। ठीक, तो का का करेन, हमन में पहली पूछिस कि ये का बराबर है, तो हमन कहेन नहीं है बराबर। ठीक है, काबर बराबर नहीं है, ओला पहली गणितीय रूप में बताएन कि एकर सम्मुख कोण अउ एकर सम्मुख कोण ह बराबर नहीं है, एक ठा 40 अंश है, एक ठा 50 अंश है, मन बराबर नहीं है। अउ अंतिम में लिख भी देन कि यदि दो कोण आपस में बराबर नहीं है, ठीक है, दो कोण के आपस में बराबर नहीं होने पर उनकी सम्मुख भुजाएं आपस में बराबर नहीं हो सकती। ठीक है, तो एकर सेती ये AB अउ AC ह का होय, बराबर नहीं है। ठीक संगवारी हो, अउ ओकर कारण भी हमन बता देन। संगवारी हो, अब हमर में दूसरा प्रश्न पूछथे कि AB और AC में कौन से भुजा बड़े हवय। ठीक है, तो आप मन जानत हो कि बड़े कोण की सम्मुख भुजा सबसे बड़ी होती है। ठीक है, तो ये दोनों भुजा के बात करत है। ठीक है, तो एकर सम्मुख कोण कौन का हरे, AB के हरे 40 अंश अउ AC के हरे 50 अंश। तो जेन कोण बड़े रही ओकर सम्मुख भुजा भी बड़े रही। ठीक है, तो एमा बड़े कोण कौन हरे, 50 अंश ह, मतलब AC बड़े है, तो एमे लिखा अपन उत्तर म AC बड़ी है। ठीक है, अउ एमे आप मन हा कारण भी बताओ, चूंकि बड़े कोण की सम्मुख भुजा बड़ी होती है। ठीक है, तो बड़े कोण कौन हरे, 50 अंश बड़े हवय 40 अंश ले, अउ 50 अंश के सम्मुख कोण कौन हरे, AC ह, है ना, बड़े हवय 40 अंश के सम्मुख भुजा AB हरे, तो ये AB। ठीक है, ये संगवारी हो आप मन पूरा गणितीय रूप में भी समझा सकत हो। ठीक है, AC काबर आइच, काबर AC भुजा के सम्मुख कोण 50 अंश हरे, जो ह बड़े हवय, या फिर बोलन तो 50 अंश के सम्मुख भुजा AC हरे, तब वो बड़े होही। तो AC बड़ी है, काबर, बड़े कोण की सम्मुख भुजा बड़ी होती है, अउ 50 अंश ह 40 अंश ले बड़े हवय, अउ 50 अंश के सम्मुख भुजा AC हरे, है ना, अउ 40 अंश के सम्मुख भुजा AB हरे, तो एमे ले पता चलिस कि AC ह बड़े हवय AB ले, AC is greater than AB। ठीक, आगे बढ़थन। संगवारी हो, ये हमर से अउ प्रश्न पूछे हे कि बड़ी भुजा ह, ठीक है, बड़ी भुजा छोटे कोण के सम्मुख है या बड़े कोण के। ठीक है, तो आप मन याद रखव, बड़ी भुजा के सम्मुख कोण हमेशा बड़े रहिथे अउ बड़े कोण के सम्मुख भुजा हमेशा बड़े रहिथे। ठीक है, तो बड़ी भुजा छोटे कोण के सम्मुख है या बड़े कोण के, तो बड़ी भुजा ह बड़े कोण के सम्मुख रही। ठीक है, अउ बड़े कोण के सम्मुख कोन रही, बड़ी भुजा ह। ठीक, तो ये मेरा लिख देथन हमन हा उत्तर म बड़े कोण के। ठीक है, बड़े कोण के। अब एमा कारण भी आप मन बता सकत हव कि बड़ी भुजा की सम्मुख कोण बड़ा होता है। ठीक है, अथवा, ठीक, दोनों में से आप मन एक ठन ला लिख लहा, या फिर लिख सकत हव बड़े कोण की सम्मुख भुजा बड़ी होती है। ठीक है, ऐसे लिखा जही, बड़े भुजा की सम्मुख कोण बड़ी होथे। ठीक है, या फिर बड़े कोण की सम्मुख भुजा बड़ी होती है, मतलब जो बड़े कोण रही ओकर सम्मुख में बड़े भुजा रही, और जो बड़े भुजा रही ओकर सम्मुख में बड़े कोण रही। ठीक, तो संगवारी हो, ये हरे आप मन के उत्तर और ये हरे वो उत्तर के कारण। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न रहिस हे, वोला हमन हल कर पाएन। संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा हे कि जब भी मैं ये चैनल म आप मन बर वीडियो अपलोड करूँ, त ओकर नोटिफिकेशन सबसे पहिली आप मन ला मिलही अउ आप मन वो वीडियो ला सबले पहिली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक प्रयास जरूर करव कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।